छोड़। छोड़? पिछाणा भी कोनी। मन्ने बेरा था तू ए पावैगा, और किसकी इतनी हिम्मत है जो पीछे तै आके मेरी आंख बंद कर दे। तन्ने न्यू बेरा होंदा ना तो नाम लेवर। अच्छा, के बात, नाम लेणा जरूरी होवै है? जरूरी तो ना होता, पर जब नाम ले दे ना, तो मेरा जी राजी हो जा रे। तेरा के जी राजी होवै सारी जिंदगी भी? जी राजी होण का काम करया तन्ने। अच्छा, के ना करया मन्ने? Our new बता, आड़ै प्लाट में के करण आया है? जे किसे ने देख लिए तो बेरा ना बात बढ़ जागी। देख भाळ गया हूँ, घर ने तो बात करे कोनी, अर ना मिले। फिर घर ने मिलण का काम होवे है के? न्यू देख ना सारे होवे हैं। अर शोकी भी आज घर आए था, जब उन्हें देख लिया ना, उनके दिमाग में तो पहला ही फितूर बैठा पड़ा है, जब देख लिए तो और दिमाग दौड़ावैगा अपणा। पागल सै के, मैं तो देख्या था, घर ने कोनी देख्या हो, जब आया हूँ मैं तो। घर आया था वो, कित चल्या गया? मन्ने के बेरा कित चल्या गया? जा रहा होगा किते अपणे यार दोस्त धोरै। जब तन्ने बात बूत करणी है ना तो फोन ने कर लिया कर। फोन तो बतेरे ठा ले तू, है ना? कर ले बात। कद ना ठाए फोन? कद ठाए हैं? इब 2 घंटे पहले करे थे, ठाए 10 फोन कर रखे हैं। तो 2 घंटे, 3 घंटे हो गए। पहला तो ताई बाला कहन जा रही थी, इब मखा ले गोसे ले चाल पड़ूंगी, फोन घरां पड़्या है। और तू न्यू एकदम तो फोन भी मत करया कर। एकदम फोन ना करे, गैल लेके आया कर, फिर किते बाहर जा तो उस फोन ने। हाँ, तू फोन और खसवा दे, ले दे के वो एक फोन मिल रहा है बात करण तई। थम के करण आ गया अड़े? घणी जाण बावली मत बणे। के करण आ गया? आंधा ना हूँ मैं, उड़ै खड़ा होके सब कुछ देख लिया। न्यू तो चाहे 70 बात सोचे जा, पर इसा कुछ ना जो तू सोचण लाग रहा है। सोचदा कोना, मतलब आख्यां देख लिया, जब भी झूठ बोले है। के देख लिया? अरे थोड़ी बहुत इज्जत है गांव में, रह लेण दे। सारी इज्जत थारे है। इब एक बात बता, देवर तो मेरा इब बण्या होगा, ब्याह तै पहला तो मेरा दोस्त भी था, कट्ठे कॉलेज में पढ़े होड़ा हम। ऊं आ गया हालचाल पूछण ती, तो कौन सी जबान मत चलावे, आगी समझ में? कट्ठे पढ़्या करदे, न्यू पढ़्या करदे, मन्ने सारा बेरा है, ना कहवावे मेरे मुंह तै बोर। के कहवेगा तू? और जब दिमाग में यो ए फितूर बैठ रहा तो ठीक है, मैं तो आगे इससे बोलण की टाल कर दूंगी। तो अड़ै जुलूस मत कढवाओ, बोल बाली घर कान हो ले। हाँ तो मैं तो अपना काम में करण तू छोड़ दे, काम हो रहा काम। जरूरी था अड़ै आणा? अरे सुणै है के? हाँ। बाहर नै एक बार। आई। के? वो ताऊ का फोन आया था, मैं ताऊ कन जाके आऊँ एक बार। फिर ताऊ कन जाओ, रसोई आला सामान ले आइए तड़के, शोकी ने बताऊं थी। बा लुगाई, तेरे तो चाले होगे कती ए। घर का सारा सामान मैं ल्याके दूं के? तो और मैं जाऊंगी दुकान पे? शोकी कन मंगवा ले। वो भी ना ल्याके देंदा। हाँ भाई, या तो चाहवै न्यू सै, घर की सुई भी आवै नै, तो वो भी तू ए ल्याके देवै। या तेरे ब्याही थोड़ी ना गई सै, तू इसके ब्याह्या गया सै। माँ, कोई तो ढंग की बात कर लिया कर। जै दुकान पे तै मैं सामान ल्याण लागी नै, फिर तू मन्ने न्यू ना जीण दे। इस जबान नै चलाई जावेगी, अक सामान बताओ के लेके आणा है। क्यां नै बतावेगी या, इब इसकी जबान कोन चालै। और तू रहण दे, आपे ले आवेगी जाके नै, इसके टूट ना रहे। फिर माँ मन्ने ना कह दिए, या चीज कोनी गिरी, या चीज कोनी गिरी। कितनी बोलण लाग रही सै तू, तेरी जबान बड़ी चालै सै। मैं न्यू कहूँ तू अपनी देही ना तुड़वाया कर मेरे तै, समझ गई नै? फिर माँ खाण में कमी तू ए काढै है। मैं कमी काढूं सूं? कोनी मंगाणा मन्ने। अरे ना मंगवा, फिर बढ़िया सै ना, रपिये बचेंगे। तेरे तो बाप ने किमे दिया कोनी, अड़ै आगी खाली हाथ। और कोई बात कोनी हो माँ तन्ने, क्यों सारी हाण ताने मारी जा करे? तो मन्ने तो और बात आ जाएंगी, मंगवा ले सामान। मेरे बाप ने बेटी दे राखी थोड़ी है। या बेटी दे के तो नाश कर दिया उसने। जामणी जरूरी थी के, जब किमे था ही नहीं तो उसके आगे पीछे। बेशरम किते की, जबान भी इतनी चलावै मेरे आगे। सुणै के? एक बार स्कूटी की चाबी ले आइए। कित चाल्या तड़के तड़क? सारी बार है ना, या बात ना करया कर। किते शुभ काम में भी जांदा, पहले टोकेगी। तो इसमें टोकणा के लाग रहा है? बता के तो जाओगा घरां। मंदिर का उद्घाटन है, उड़ै जाके आऊंगा। ये बाहर के कामां में इतना ध्यान राखो, घर कान भी ध्यान दे ल्यो। क्या हो गया इब? अमित ने थोड़ा समझा नहीं सकते? इब तो उसकी पढ़ाई भी पूरी हो ली, एक आधा काम कह्या कर ले। तू उसकी माँ सै, इतना काम तो तू भी कर सकै है। मन्ने कित थापै है वो, मन्ने तो सारे ढाल कह के देख ली, घरां डटता भी हो 1 मिनट भी। समझाऊंगा। देख लिए अपने। अरे ओ बाबूजी, पूरा। अरे तो तेरी पढ़ाई भी पूरी हो ली, कोए काम धंधा देख ले, कितने दिन धक्के खाओगा? के बाबू, तम भी माँ की ढाळ गैल पड़न लागे, माँ तो सही सी। देख ले, ये जवाब मिल रहा है। जवाब क्यों होते? करे नू हम तो मेरे गैल घरां रुकण दे है। तो बेटा, इब तेरा काम धंधा करण की उम्र हो रही है, ये नू हांडी जा पां का पां भिड़ांदा। कर लूंगा माँ, बाबू रहा मेरा पे। अरे बाबू के सारी उम्र बैठा है, माँ बाप गलत ना कहा करे बेटा, टाइम तै अपना रोजगार देख ले तो आगे बढ़िया रहे। तो वो भरण ला रहा फार्म, तैयारी करण ला रहा, मिलेगी जब मिलेगी, हाथ पे धरी है। तो कुहाण घरां भी डट जाया कर, घर के भी काम काए भतेरे हो हैं। कलह करण लाग जा माँ, तू घरां रुक दिए, बाबू इसने ले जान कित जाओ तुम, ले जाओ माँ ने। ले। अरे माड़ा टाइम सै, करे कोई भरे कोई, सही कहूँ तन्ने, ये थोड़ी दोस्ताना छोड़ दिया कर। कित्ते कोनी हांडदा बाबा, मैं तो दोस्तां में जांदा भी कोनी, कोई दोस्त कोनी मेरा। फिर कित जाया करे? सारे हाण घर तै बाहर रह है तू। ले सुन ले, ये गलत कह है? गलत कह है माँ, ईब गया 10 मिनट पहले, आड़े ना पड़ा था सारा दिन का। रहण दे, 12 बजे का जा रहा है। फिर 12 बजे, 2 बजे ही, 2 घंटे हुए हैं। ले, 2 घंटे 2 घंटे थोड़ी लगा रहे तू, 2 घंटे में किला भर जा सै। बाबू ग्राउंड कानी गया था खेलने कूदने, गलत जाके आऊंगे थे। देखिए भाई, कदे बुढ़ापा में तू म्हारी खराब माटी करवा दे। किमे कोनी बाबू इसा, क्यों फतूर गेरे दिमाग में? माँ ने घुमा ल्या। रोटी बना रखी, रोटी खा ले तू, घाल के। ठीक सै स्याणा, टाइम तै आ जाइए, कदे तू भी 2 घंटे ला के आवे। ठीक सै, घणी कलकल ना राखी बालक गेली, जवान छोरा सै, कोई बात का बुरा मान गया, आफत हो जाएगी। मैं किमे ना कहती। भाई, इस फोन में तै लिकड़ ले। के बात होगी माँ, क्यों गैल पड़ी रहा है? मैं गैल ना पड़ती, इस खाट नै कस ले, देख, झोला हो रहा खाट का कती। मन्ने कर रखा है फिर, बाहर गेरे रहो इसने, ठा के तो घालणी तो है नहीं कि उनसे ने। अरे सारी हाण आड़े बैठी रहे, जाया कर कुआं बलाई आवे, हांड्या कर, तेरे गोड्डे जाम हो जाए बैठी बैठी के, किमे काम धंधा कर लिया कर। सारी उम्र मन्ने काम धंधा फूक्या सै, ये मैं बलैया में जांदी अच्छी लागूंगी के? लुगाई बेरा के बात मारेगी, दो दो बहू आ रही सै, पर सासू फिर भी हांडे सै तासे ठाई। ले, इब कह दिया तो मेरे गेल पड़ गई। सही तो कहूँ सूं, के गलत कह दिया? के जा भाई? अरे सुणे के? के बात होगी? इतनी भड़क में क्यों है? कोई बात हुई है के? किमे बात कोनी, भूख लाग रही। अरे रोटी लिए। तो फिर भीतर आज तक मेहंदी लाग रही सै। ल्यो, रोटी तो बनी कोनी, बनाऊं। क्यों? तेरे हाथ कट रहे थे, तन्ने रोटी कोनी बनाई तक? तो माँ वा बना लेगी रोटी, सारे काम भाभी के जड़ रखे हैं के? ढोडां नै देखो, बेदूख नै ताणे रहेगी, तेरे तो कोई स्यामी आ जा, उठा गोली मारे उसके। हाँ, मैं सूं नौकरानी इस घर की, मैं करूंगी सारा काम, घर का भी मैं करूं और प्लाट में भी। अपनी जबान नै डाट ले। मन्ने तो अपनी जबान डाट रखी है, मैं नौकर कोनी लाग रही किसे की। तो इब घर का काम करण में, रोटी पोण में भी नौकर होगी? होए गई मैं तो नौकर, बहू तो या भी होगी इस घर की, या ना कर सकती कुछ काम? तो फिर क्यों लड़न लाग रहे हो? बना दूंगी मैं। तो जीजी, तन्ने बेरा रोटी बनानी है, बनानी तो बना के धर दिया कर, अक कहे बिना स्वाद ना आते तन्ने। तेरे कान पै इसा मारूंगा, बीं बीं बोलेगा कान है। अरे ना बनाओ भाभी रोटी, रोटी बनाओगी ढूंढ में तू बनाओगी। मजाक बना रखा है, इब रोटी मैं बनाऊंगा के? अरे तेरे तो 70 बार कह रखी है, आज जबान नै चलाया मत कर, नी काट के फेंक दूंगा। इसके गेल क्यों पड़ रहा भाई? ना, इसकी गेल क्यां नै पड़ रहे हैं? मेरे दे दो घेटी में गूठा। इस घर में सारे बराबर हो रहे हैं, किसी नै काम की कह दो, साला माथा टूट जाए। वो उस पर छोड़ देगा, वो करेगा। और मेरे तो एक ए काम होगा, के घर का अर के प्लाट का। सारे काम करने पड़ेंगे और तू ना करिए। बेटा, मैं बना दूँ रोटी। घर में दो दो बहू सै, पर टूक टाइम पर नहीं बने। इसके बाप ने तो नौकर भेज रखे जणू ने। इस लुगाई ने तो खून पी रखे जिस दिन तै घर में आई सै। छोरे कती जीणा हराम कर रखे सै। तन्ने भाभी दिखे के? क्यों गेल लाग रही है उसके? तू चुप हो जा, समझ में आई बात? सारी हाण उस बहू का दोष मत धरया कर। मार दे, काट दे मने। मार दे, काट दे मने। राम भाजरी। भाई, मैं ले आऊं रोटी बना के ने। दो दो बहुआं का तो कोई फायदा ना सै। घेटी में गूठा दे दो इनके। कदे न कदे ना गाल में गेर के ऐसा छड़ूंगा, लोग तमाशे देखेंगे। चाचा, राम राम। राम राम। किस तरह ना आया? मैं तो चाचा उड़ै घर आऊँ, मन्ने आड़े पागे। के बात होगी? खेत कान जांदा बस, बात तो के थी, कुछ बात करनी थी चाचा आप तै। हाँ बोल भाई, के बात करनी थी? अरे के बात सै, क्यों बोल रहे भी का? वो अमित नै समझा नहीं सकते के किमे? अरे के कर दिया अमित नै? चाचा न्यू पूछ, कसर के छोड़ी है? बस वो तो तू घर का आदमी है, ज्यां तै मैं तेरे आगे बताण लाग रहा हूँ। ना ये बात पंचायत में खुलेंगी, फिर तू उड़े भी माफी मांगदा भूंडा लागेगा। अरे बात क्यों बोल में फोड़न ला रहा, सीधी बता नी बात के होगी? वो तेरी बोडिया कान गलत नजर है उसकी। तेरी खोपड़ी खराब सै के, के कहण ला रहा है, बेरा भी है? मन्नै बेरा था चाचा, तू न्यू ए कहेगा, कम तै कम किसे की सुण तो ले। अर जै या बात पंचायत में मैं कहंदा फिर आच्छा लागूंगा के, न्यू बता दे। मेरा दिमाग कोनी फिर रहा अक मैं अपणी घर की इज्जत ना उड़ाऊंगा। मैं खेत में तै जाण लाग रहा, मन्नै अपणी आँख्यां तै देखे हुए खेतवाड़ा में। भाई, अगर कोई इस तरह वाली बात है ना, मैं खींचूंगा उसके कान, लेकिन घर की बात है, बाहर नहीं काढ्या करै। मैं समझाऊंगा उसनै। तो अच्छा, ज्यां ए तै मन्नै तेरे आगे जिकरा करया है, इशारे का मुंह का बोल रहा है, आंख्यां तै आंख मिलाण के रह जावां आपां। छोरा तै या उम्मीद कोनी थी मन्नै, इसी हरकत भी करेगा यो। अरे लाड प्यार तो करया, पर उसका फायदा नहीं उठावेगा यो। फायदा नुकसान चाचा मन्नै मत समझावै, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, क्यूकरे नै कह के उसनै समझा दे, समझ जाएगा, बालक कोनी रह रहा वो। अगर तेरी बात में 1% भी सच्चाई है ना, मैं साले की खाल तार दूंगा। हो सकै तेरी भी गलतफहमी होगी हो, लेकिन एक बात सोच ले बेटा, जब तेरी बात में झूठ लिकड़ी ना, छोड़ूं तन्नै भी कोनी मैं। चाचा, बात का अर सीत का के बधाणा, ये बात नै तो कितनी ए बधा ले, मेरा दिमाग कोनी घूम रहा। अपणा था, मन्नै जिकरा कर दिया, आगे तन्नै जो करणा है तू जाणै। अर जै मेरे में कमी पावै नै, तो मेरी नाड़ काट लिए, मैं चूं भी नहीं करूंगा। अरे कित मर गया? हाँ बाबू। बाबू, या बेइज्जती करवानी थी के? या बेइज्जती करवानी थी के? या बेइज्जती करवानी थी के? बात क्या है बाबू? हाँ? अरे, रोज पैर तो पाड़ा था। बात तो बता दे। ये करवाओगा तू, हैं? न्यू नाम रोशन करेगा हमारा तू? तो मारे क्यों बाबू? हैं? शौकी क्या कहता था? क्या करता उसकी बहू के लिखा था तू? हैं? क्या करता था? क्या हो गया शाना? तू हट जा बीच में तै। किमे होया भी होगा, जान तै मारेगा के छोरे नै? मैं इसनै जान तै मारूंगा। क्या करता शौकी की बहू गेली? मन्नै खेत में मिला वो, इसकी सारी करतूत बताई मेरे तई। रुक जा मामा, बताऊंगा। के बतावै था वो, झूठे नाम लाण रहा बाबू। अर खेत में जाए मन्नै कई दिन हो गए। यो गाम में पंचायत करा के मानेगा। बाबू, इसी किमे बात कोनी, तम रोटी मंगाओ ना, रोटी देण भी ना जाऊं खेत में मैं। तू तो बावळा हो रहा है, बाहर के की बात सुनकर अपणे छोरे नै पीटण लाग रहा है, क्यों? तन्नै बिगाड़्या है यो। बिगाड़्या कोनी बाबू, तू बाहरल्यां पे विश्वास करै है, अपणा छोरा विश्वास ना करता कदे भी। तो चुप हो जा, मार दूंगा जान तै तन्नै। तू मत बोल रे, डट जा। तो मैं पिटे जाऊं के? बाबू झूठा नाम लेके नरू करण ला रहा है। वो छोरा गलत कह था मन्नै। हाँ, तो उसको गलत है वो। हरिश्चंद्र ला लिया, वो साची बोल रहा है, मेरा छोरा झूठ बोल रहा है। यो तो यो बताओगा के बात सच्ची सै? तो बताण लाग रहा है, सुणता तो कोनी। बाबू, किमे भी कोनी बात इसी, झूठा नाम लाके मन्नै फंसाणा चाहवै है। अर तन्नै विश्वास कर लिया उन बातां पे। तेरी सारी करतूत बेरा पाटेगी धीरे धीरे। अर मैं पहले कहूं था, घणी छूट ना दे इसनै तू। मन्नै के छूट दे दी? मन्नै अपणे छोरे पे पूरा भरोसा है, मेरा छोरा कोई गलत काम ना करै। इब ती करया बाबू किमे गलत काम, आंदे ए मारण लग गया। चल तू भीतर चल। अर बाहर के की ना इतनी बात मत सुण्या कर, बाहर के तो घर पड़वाया ए करै। इस बात की तो मैं पूरी जांच पड़ताल काढूंगा, कौन सुच्चा है अर कौन गलत सै। कोमल। हाँ बेबे, आजा। हो रही है बेबे, अपणे उस लाल नै समझा ले, म्हारा घर पड़वावै वो। क्यों, के हो गया? थारी बहू के कैसे न्यारे घुंघरू लाग रहे हैं। मेरा छोरा जो उसके पाछै हांडेगा, इतने माड़े दिन ना आए हैं उसके। के बोलण लाग रही है, सोच समझ के बोल। अर जै इतना ही भय है अपणी बहू का, तो उसनै ताळे भीतर राख्या करो, क्यों खेत में घाल्या करो? किमे बात भी चाची, के हो गया? के बात हो थी? शौकी नै वो तेरा चाचा उसे कह दिया, अर जाते उसनै फेर अमित के मारे। क्यां तै? मन्नै के बेरा? तो किसके बारे में के कहण लाग रही सै? तन्नै के करया है? के बात? इस चाली के बारे में करूँ हूँ बात। सोच समझ के बोलिए, जो बोलण लाग रही सै, समझ में आई बात? मैं सारी बात सोच समझ के आराम तै बोल, पहले मेरे घर में खड़ी सै। आराम तै क्यों बोलूं? क्यों? तेरे छोरे नै मेरा घर पड़वा दिया अर मैं आराम तै बोलूं? मेरे छोरे नै किमे ना करया, समझ में आई बात? तू अपणे छोरे नै डाट के राख। तो तू अपणी बहू नै डाट ले। मेरी तो बहू डट रही सै। सीधा। के उल्टा सीधा बोलूं हूँ? के थारी बहू का तो घुंघरू लाग रहे है। पूछ तो ले। हाँ, डट जागी के? के बात हो रही है? बात तो तू बता, वो तेरा खसम के कहण लाग रहा? अक तू और अमित खेत में पकड़े थे, क्यों किसे के छोरे ने मरवावे है? कर कला लोट। अपनी जबान ना अड़े लगाम दे ले चाची, जितनी सुणा उतनी सर पे चढ़ती जा है। अरे इसी कोई बात ना थी, होगी होगी गलतफहमी। या गलतफहमी इस खातर ना होई, तेरी खातर बड़ी होई। दाग लाग गए ताके बोले तो बोले ही जागा, और देवर लागे है, जेठ ना लागता, देखते पल्ला करूंगी। हाथ जोड़ू हूँ, म्हारे छोरे ने बोलण की टाल करया कर। हाँ, टाल कर दूंगी आगे तै, और आ लेण दे आज उसने भी, उन्हें भी देखूं। चाची, एक परिवार है, क्यों झूठे साचे इल्जाम लगाओ हो, क्यों जूत बजाण लाग रहे हो? या तो सै शुरू दिन की इसी, इसने नाश करया है हमेशा तै। अरे एक बात बता, तू मेरी बहू के ऊपर इल्जाम लगाण लाग रही सै, तू अपने छोरे ने डांट ले नै। देख, बात सही सी, तेरी बहू का कारण अपने छोरे ने कोनी मरवाऊं। नू रह रहा है ना तो मरेगा एक दिन। हाँ, तो समझ गई? ले अपनी बहू ने। म्हारे हाथ मरेगा वो। न्यू क्यूकर मर जाएगा? ए चाची, न्यू मर जाएगा तो फिर। एक परिवार। तू क्या बेइज्जती मेरे में लाग रही है? तो माँ बोलूं भी नहीं के? क्या खातर बोल रहे थे जब अगली म्हारे पर इल्जाम लगाण लाग गई जब? कोनी आने दे ऊपर। ए चाची, थारा बेटा आ जाएगा, फिर पूछ के बतावांगे के बात थी, के नहीं थी। हाँ, पूछ लियो, कर लियो जांच पड़ताल। फिर ए, तू चली जा, समझ गई? ठीक से। काटे ना अड़े। और तू, के बात? घर की दादी हो रही सै के? जब मैं बात करण लाग रही छूं, बीच में बोलना जरूरी था के? तो के माँ गलत बोली हूँ? किमे बात का बेरा भी होना चाहिए, जब ये अगली के सिर पर चढ़या जा। तू बण ले सरपंचनी, भर ले 70 गामां के फार्म। मैं तो किते फार्म ना भर। ना, ना, भर ले तू। देखी नहीं सी, चौधर चाहिए सबने घर में। एक गिलास पानी लाइए। प्याऊं के तने गंगा जल, हैं? तने तेरी ये लुगाई की उड़ाती हाण थोड़ी बहुत भी शर्म ना आती के? के उड़ा दिया मन्ने? के करण गया था अमित धोरै के? अर के कह गया तू काकी ते? मन्ने किसे ते कुछ ना कही, मन्ने सिर्फ चाचा ते कही या बात। तो के कही है तने चाचा ते? अर के देख लिया तने तू इसा? अपनी जबान ने डांट ले एक तो। अच्छा, मैं डांट लूं अपनी जबान ने, तू अपनी सोच ने बदल ले। तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे ऊपर हाथ ठाण की? मैं तेरी घेटी बोच के ना मार दूंगा। मैं कुछ ना बोलती तो मतलब तू चढ़ेगा के? गलती भी तू करे और सुनावे भी मने। के गलती कर दी मन्ने? ये सारी बात कहनी समझानी पड़ेगी। उस दिन गितवाड़ा में तो छोड़ दी थी, पर उसके बाद मेरे धोरै सारी कॉल रिकॉर्डिंग और उसके नंबर वंबर सब किमे हैं। मैं तो मखा कोई बात ना, सुधर जाएगी, सुधर जाएगी, पर तेरे लक्षण है, जान तो मारण के हैं। तो होगी गलती, और मांग भी ली थी मन्ने अपनी गलती। पहला की है वे कॉल रिकॉर्डिंग और मैसेज, तो इब के चाहवे है? अब मेरे घेटी में गूठा देगा? एक गलती बार बार ना होया करे इंसान। काल की सुनाऊं? अरे ए बेमाता, ये दो जोड़े हाथ, मेरा पैंडा छोड़ दे, अपना बोरिया बिस्तरा ठा अर अपना घर के नू ले। क्यों? फिर उड़े दिए सफाई, उन्हें बताइए। क्यों हो लूं घर के ना? होगी गलती जब, कोनी होवा आगे ते इसी गलती। कितनी गलती माफ करूं तेरी मैं, भगवान कोनी। तो कोनी करूं मैं आगे उससे बात। आंदे ही सिर पर चढ़ी, इब भी आगे आण दी हो तो बता दे। सारी हाण अपनी जबान, अपना तो मतलब पासा ऊपर राखणा ही राखणा तने। फद्दू समझे सालन सब ने, जिंदगी खराब करके धर दी। आगे ना करूं, जब कह दी, होगी गलती मेरे पे। बहुत हो रही है सवेता, जब मन्ने माड़ी इतनी की भी भणक लाग गई ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, आगी समझ में। सुना है के? मेरी फॉर्मल ड्रेस थी, उसका प्रेस कर दी? कर दी। और चेक वाली शर्ट थी, उसका बटन टूट रहा था, ला दिया? आपका बैग तैयार है, कोई बात नहीं। के बात है? क्यूकर मुंह सुजा रही है? तेरे फर्क पड़े मेरे मुंह सुजाण तै? के बात? आज नू कुकर बोले इतना मीठा? चाला पाड़ दिया यार, मैं प्यार तै बात करना चाहूँ हूँ और तेरे हो रहे। प्यार का मतलब भी जाना है? जिस दिन तै ब्याही उस दिन तै बेइज्जती करी हूँ, कदे इज्जत दे के देखी है? मैं तेरे तै लड़ाई करके राजी कोनी, ठीक सै? मैं ना चाहूँ उस घर में रोला हुआ है। जब भी घर में बड़ूं हूँ ना, कोई ना कोई चर्चा चाली रहे है। मेरी गलती है के? तो और किसने सुनाऊं मैं? माँ ने सुनाऊं? माँ ने कसूर दिखे किसे का, तो वा सुधा जूती मेरे सिर पर चढ़ जा है। तन्ने किसे में और खोट नहीं दिखे, तो तू मेरे सिर पर चढ़ जा है। मैं तो खिलौना हूँ ना, सारे जने खेल लियो। अरे मैं क्यां ने सिर पर चढ़ूं था, ये घर के हालात देख के छो आवे है। हाँ तो छो आणा लाजमी है। मेरे के कोई मेर लेनिया है? आगा आग ने पाछे पूले, वो काम कर राख्या है। तेरे ब्याही आई थी, तन्ने इज्जत नी दी, तो बाहर की इज्जत क्यों करेंगे मेरी? कदे सोची ये बात? धणी गेले बीर की इज्जत होया करे, पर ना, तन्ने भी मान दे चाकी में पीस दी। इस तै बढ़िया तो फांसी खा ले तो बढ़िया। किसी बावली बात करण लाग रही तू। मेरा कुछ भी बस का कोनी, माँ के सामने मैं नहीं बोल सकता। अरे तू ही तो सै किमे सेवा। मैं स्यामी बोलण की ना कहंदी, फेर हक की बात पे तो माणस बोल सके है, लेकिन तन्ने आज तक कदे भी दो मीठे बोल नहीं बोले। के फायदा है? दिखावटी रिश्ता है यो धणी बीर का, लोग लुगाई का। भाभी राम राम। हो रही है देवर राम राम। के हो गया भाभी? के हो गया? के खड़दू करवा रख्या यो घर में? खड़दू? किसका खड़दू? घर में जो खड़दू होण लाग रहे, तन्ने कोन दिखदी? के बात? शौकी नै इसा के कह दिया था जो तन्ने स्वीटी सिखा के घर ने भेज दी? स्वीटी सिखा के भेज दी? अर शौकी ने मेरे तै के कही थी? जो साची बात वा कही। फेर या बात तो मेरे तै ही बता सका था। वा आई है गाल में दंगाल दी हुई, शर्म आणी चाहिए। वा कद लड़न आई थारे गेली? अच्छा देवर, तू मीठा भी बन जे है अर काम भी कड़वा जावे है। किसी बहकी बहकी बात करे भाभी, क्यां की लड़ाई है? अर मन्ने तो अपनी बात क्लियर करी है जो शौकी ने कही थी। हक की बात थी तो मेरे तै करी होती, नू थोड़ी ना आके घर में बड़दंग बजवा देवे। अच्छी बात ना देवर, ये तो मैं सूं जो सारी सहन करगी। काल ने ये बहू बराबर की सै, कोई सी ने मुंह में घाल ली तो फेर? अर तने बेरा सै ना, स्वीटी पीतस लागे सै। ठीक सै, तू बहू ने समझाइए, अर मैं जाके स्वीटी तै पूछूं, उसने के आला बात करी है। बहू तै के समझाऊंगी, बहू तो मेरी समझदार सै ही। तै देख अपने घर ने कुकर चलावेगा। ठीक सै। समझ में आई बात? काल ने किसी ने कुछ कह दिया ना, मेरे बस की ना आई ये बात। आई सै गाल में टाट दी ओड़ी। ना, तेरे लाडले ने तो बदनामी के सहरे बांध दिए। इब माती तू भी गेली हो ली के? के बात होगी? तू के करण गई थी शौकी ओर के? हाँ तो जाऊं क्यों ना, सिखा दिया के इब तू? अच्छा वो सिखा दे, मैं लड़न आ जाऊं थारे गेली, ये काम समझ ले। आजकल तो यो ही होण लाग रहा है। कमी तेरे आला में सै। के कमी है मेरे छोरे में? सारी कमी तेरे छोरा की। यो इस उम्र में कुहरन और गेली तक, बाहर निकल। बाबू, हाँ? मार ना मेरी माँ का, क्यों मारण रहा है? अरे, अरे कुबीज, तू पैदा नहीं होता ना, तू ठीक था। अरे खानदान में कम से कम मेरी इज्जत तो नहीं जाती। क्या कर दिया मैंने इज्जत का? तू बोलण जोगा के? वे तो न्यू घर पड़वावेंगे। पहले तो छोरे खातर सिखा दिया, इब मेरे खातर। हाँ, तू बसा ले तेरा ने। हाँ, तो म्हारे सिर पर चढ़ने की जरूरत ना है, उसकी शिकायत है। तेरा मैं टेटवा दाब दूंगा। बाबू, मेरी माँ की मैं करूँ मैं प्यार। तेरे प्यार वारी खिंडा दूंगा मैं 1 मिनट में। क्यों खिंडा दिया बाबू? उसकी तो काल बहू बनी है, मेरे घर कॉलेज में पढ़ा करती। के बोला है अमित तू? सही बोलण रहा हूँ माँ। रो हरामजादा, रो माँ बाप को शर्म। काट दूंगा। अब मार दे मेरे जीता, बेफिक्र कर दे। दोनों निकल दे। निकल जाएगा। नहीं जाना इस घर में। साले खानदान नहीं भूल के, खानदान क्या चीज हो है? तो प्यार, प्यार, क्या प्यार? तो सारी गलती म्हारी है के? तेरी गलती है सारी। तन्ने नू नहीं बेरा अपनी घर की इज्जत है। कौन से घर की दुहाई दे है तू, जिससे कोई लेना देना कोनी? अरे इज्जत है तो अपनी ने रोक के रखो, म्हारे छोरे ने मरवाओगे। मैं तेरी जबान काट दूंगा, भीतर मर ले। मेरी जुबान रोक के तो कुछ ना हो। तू जा सके कोनी, जा। ताली एक हाथ ते ना बाजा करे, दोनों हाथां ते बाजा करे। भाभी। शौकी, देख तो ले। मैंने तो दिखा था, आंदे सीधी खड़ मारी है। बड़ी मुश्किल ते तो ठुआया था उस ताई ने। के बात? फिर तो जान के टाले कर दे। अरे तू ए लियावे, जे इतनी मेर आवे तो। मैं तो किमे काम कह दूं तो तेरा जोर पड़ जा। एक क्या की मेरे टक्कर लाग के पड़गी। सारा बेरा मन्ने जिसी टक्कर लाग गए, मैं ना भिड़ती किसे के जाके। दिमाग खराब हो रहा है, दिमाग खराब है तेरा। मेरे ऊपर टाटन की जरूरत ना है, समझ गया? गाल में जुलूस मत काढ़ एक तो। जुलूस तो लिकड़ेगा थारा। तो टक्कर लागी, पड़ गए। मेरी तो इतनी सी गलती पा जाओ तो नहीं और बड़ी कर देगा तू। और तू घर की घर में खड्डे खोदन लाग रहा, वो कुछ नहीं। मुंह संभाल के बोल, के बोलण लाग रही है? तू अपनी हरकतां ने संभाल ले, मेरा तो मुंह संभाले रहा है। तू न्यू बता दे, तन्ने सारे अपने जिसे दिखे के? मेरा हाथ नहीं ला देगा। नहीं ना थने तोड़ दूंगी, बहुत बर्दाश्त कर ली मैंने थारी। थम पागल हो गए के? क्यों गालां में तमाशा दिखाण लाग रहे हो? और तू इतनी क्यां तै बोलै है? भाभी, क्यों इसके गेल्या माथा मारण लाग रही है? गोबर है या गोबर है। जिस आदमी की नीत में अर सोच में खोट हो ना, उसने सारे अपने जिसे दिख्या करे। हाँ, हाँ, या तो घणी सती सावित्री है ना, या तो सीता है और तू लक्ष्मण होगा। मन्ने तेरे ती, तेरे के, तेरी घेटी ने बोच के मार दूंगा मैं। छोड़ दे। मैं मार देगा। तू मर ले भीतर। इसे की गंभी भर ले फिर, इसे गेल परते कर लेता। टूट जा। मैं तन्ने काट के दाब दूंगा। हाँ, तू काट देगा, तू ही रहेगा फिर। मेरा हाथ लाण की जरूरत ना है। तू लपना डाट ले अपनी जबान ने, एक बिलात की सारी माड़ा मार कोनी लूंगा तन्ने। बच ले, बच ले जितना बचा जांदा हो। तू चुप हो जा। मैं तो बच ए रही हूँ, और इसके चक्कर में तेरा बस चाले ना तो काल मारती, आज मार दे मने, पर तेरा बस चाले कोनी। तेरी खड़ी तो रही है, हरामखोर है, मुंह माई बकण लाग रही है। न्यू है ना बेरा कूण है, के है। पड़ा रहने दे ना भाभी, बण दे भूखे सुसरे कह सारे डांगरां ने भी। सोइए जाइए। क्या हो गया? वो छोरा काल का लिकड़ के जा रहा है, उसने भी देख ले कित जा रहा है वो। तो मेरे पै एहसान करे के वो? अपना बुरे बोए हैं, काटे भी खुदेगा। थोड़ी उसकी भी चिंता कर ले, देख ले कित जा रहा है वो। आप आ जाएगा धक्के खा के। हाँ, आ जाएगा। जो हालत उसकी करी है ना आपने, उन हालत ना लागता वो आओगा अपने आप पे। हालत ठीक करी सै उसकी, अक्कल सीधी हो जाएगी। तो स्याणा, एकली उसकी गलती थोड़ी है। और फिर मान लिया गलती कर दी, तो बालक है, उसने न्यू छो में थोड़ी घर तै काढ्या करे। एक बार देख लिया किते। पहला तो बिगाड़ दे, और फिर सुधारूं मैं जा जाके। तो न्यू छो में ना सुधारे जाया करे, प्यार ते भी सुधारे जा सके है। मैं भी चालूं। आ जा। अरे कित जाओ थम? चाचा, अमित कड़ै है? या बात हम तमने बूझण आवां थे। अमित कित है? काल का घर तै जा रहा है वो। तो हमने के बेरा, सविता भी कोनी घर ने। भाभी, मैं कहूँ था ना, कहूँ था ना, या एक आड़ी होई पाओगी, दोनों के दोनों फरार हो रहे हैं। अरे, तू खामखा शक लाग जाया करण। शक कोनी करदा चाचा, इसने बहुत पहले बता दी थी, लेकिन उसने गलती मान ली थी, अक मैं आगे दोबारा यो काम नहीं करूंगी। या बात मैंने चाचे ती भी बताई थी खेत में। के बात? मन्ने तो बता दो। मामा, अमित गेले भाजगी। अमित गेले भाजगी? हाँ। मेरे ले लेना है। कहूँ था ना मैं, समझा ले अपना लाडला ने। मन्ने के बेरा था, वो ओड कांड कर देगा। चाचा के खुसर पुसर करण लाग रहा है, पढ़ना आंदा होगा ने। देख के मैसेज आ रहा, पढ़ ले अपनी आंख्यां ते ही। क्या लिख रखा है? ब्याह कर लिया उनने। ब्याह कर लिया? और चाची, उस दिन उलाहना लेके आई थी, कम तै कम उसे दिन अपना आला पै गेरना पड़ता, तो या बात आड़े तक ना पहुंचनी थी। बेटे, मन्ने ना बेरा था अक वो इन राह चाल रहा है। मेरे तो घर का नाश हो गया, मेरे छोरे ने के कसूर कर रखा था? नाश भी यो ये कर रखा था कि मैं उसने ब्याह लाया, गाड़ दिया आड़े, बसा दिया यो ढूंढे। बेबे, नाश तो दोनों ही घरां का हो गया, म्हारा भी तो छोरा गया। अब तेरी तो माँ सोच खराब थी, तन्ने तो घणे धन आली दिखे थी ना। मेरे से गलती होगी बेटा। जब तक तो चाचा भी उफण उफण का आओ था, न्यू ना है, फलाना ना है, जो उधर मैं दरखास्त दे देंदा ने, अब बेरा पाट जांदा। क्या नया कहानी हो चाचा? अरे जी, दरखास्त दे लेंदा, जिसने जो करना वो करेगा। इब एक दूसरे पे इल्जाम लाए तो कोई फायदा कोनी। गलती किते न किते सारा की है। और सबसे बड़ी गलती तो मेरी है, जो मन्ने कदे समझा ए कोनी कि धन धुन कुछ ना होता, चरित्र भी बहुत बड़ी चीज होवे है। और हमेशा तेरे चरित्र पर आंगली ठाई, तेरे ती दाबण की कोशिश करी बेटा। पर माँ, इब के फायदा होया, हैं? बदनामी होया पाछे तेरा अक्कल लगी है के? तो के करूँ बेटा मैं इब? काम के में ना करो, मन्ने किते कुआ झेरा देख के डूब के मरना पड़ेगा, ना तो किते डाला घाल के नीम कर फांसी खा जाऊंगा। ना बेटा। किसी बात करे से तू? बेटा, तू किसी बात लग गया करन बाबा की बाकी? ठीक करूँ चाचा, किते गाम राम में मुंह दिखाण जोगे भी ना रहे। देख, जो आज होया, साल भर पाछे, 2 साल पाछे, उसने तो यो करणा ही था, क्योंकि जिसने घर बसाणा नहीं हो ना, वो ये कदम जरूर ठाया करे। उसने उस दिन कही थी ना, उसे दिन जो उसके गेले भेज देंदे ना, उरे भी इज्जत थी, ओड़े उसका लत्ता उड़ा देंदे तो। पर गलती चाचा थारे ते भी हुई है, तमने ऊपर होके ब्याह के ल्याए हो उसने। बेटा, हमने ना बेरा था, हमने तो न्यू सोची किते मजाक करे है, कॉलेज में साथ पढ़े होंगे, पर न्यू कोनी बेरा था, पर मन्ने नहीं बेरा था बेटा, उनका छोटा सा मजाक दोनों परिवारां का नाश कर देगा। ठीक तो होना था वो हो लिया चाचा, के फायदा है रगड़ जोए ते। चल, जो भाग में लिख्या वो ही मिल्या करे।